तुम्हें जानिच जगन्नाथ आखि हूँ वृत्ताकार आओ ए वृत्ताकार आखि की नहीं आमे आज शिखिबा किछि अक्षर मात्र 10टी अक्षर आज शिखिबा 10टी अक्षर केमिति सहज शिखिपार मुझे तुमको बुझेली बड़ बाड़ी सान बाड़ी छाट गिन्ना टोपी हाथीशुंड एगुड़ा नहीं जहाँ कहली संकेत गुड़ा देली यही संकेत गुड़ा नहीं आज आम अक्षर शिखा आउ तुम्हें देखुच पिले ये जो जगन्नाथ आखि आम माँ करवा चकुली पिठा भाया मत देखा सेमती चकुली पिठा मत माँ मैंने करती वृत्ताकार भाई करती ना नहीं ये आम ये प्रथम आम शिखा वृत्ताकार जिनसा आम सहज शिखिपर चकवली कर चकवली जिनसा आम ठ कहू से ठ को लेकिन आम गोटे गीतटे करवा आउ देख एगुड़ा मुझे सब पुराना सीडी कैसेट गुड़ा सब प्रस्तुत करी विभिन्न अक्षर गुड़ा सब करी आज मुझे तुमको सहजरे बुझेबी तुम्हें जमी सहज बुझीपार एवं शिक्षक मैंने निज निज घरे यही जो लॉकडाउन पीरियड जो पड़ी बर्तमान यही समय निज घरे रही एमती सीडी कैसेट गुड़िकर अक्षर एवं चित्र अनामना बही गुड़ा जो चिराचिरी बही गुड़ाक विभिन्न चित्र गुड़िक संग्रह करी से गुड़िक एपट पठा दे मारे एवं अक्षर मारे एवं यहाँ क्लिप मु बजार किणी आनी ताको लगे आम या सूतार झुले पार पिला आम देखे पार बर्तमान आम शिखा ठला पिले प्रथम आम ठ शिखा मो गीत गाई गाई शिखेबी 10टी अक्षर को हाँ अलग देख तुम्हें हाँ देख और शुण बो करिथिला चकुली पिठा होई गला ठ बो करिथिला चकुली पिठा होई गला ठ ठ उपरे टोपी देले होई जीव च पिला माने म तुम बुझेइथिली एडा चकुली पिठा एडा होची कण टोपी बोली कहिथिले जे कंढेर टोपीटा देखैथिले इंडिया अछि ना नहीं एमती टोपीटे करदब गोटे चकुली पिठा करदब चकुली पिठा करदे चकुली पिठा वाला देखा ठ जगन्नाथ आखि भाई देखा सी है ठ तापर गोटे टोपीर चित्र करदब से टोपीटा जो आम ऊपर करदबा से च आउ थे गीत गाइबा देख मु गाउजी शुण बो करिथिला चकुली पिठा होई गला ठ ठ उपरे टोपी देले होई जीव च जानी पार्ल पिले च केमती होती बुझिल ना ठला जगन्नाथ आखि भली चकुली पिठा भली देखा एटा चक भली देखा दुश्च ना नहीं ये वृत्ताकार रही ये ठ ठ ऊपर एमती गोटे टोपीटे कले जो कंढीर टोपीटा देखते इंडिया थे कि नहीं से टोपीटा करदे च होगला एवं आम कौन करवा च पर छ शिखा है च तले दुईटी अंडा अंडा एमती अच्छी ना अंडा एक अच्छी ना एमती इमती च तले दीटा अंडा करदब है च तले दुईटी अंडा कहब ताकू छ च तले दुईटी अंडा कहब ताकू छ च तले बाड़ी देले होई जीव ब सान बाड़ी गोटे दबा ना ये सान बाड़ी बर्तमान दौचु मु च तले बाड़ी देदेबा च तले बाड़ी देले होई जीव ब हला हला पिले एबे हम केतरा अक्षर शिखिले 4टा अक्षर शिखिले ठ च छ ब शिखिले हला एबे कौन शिखिबा ट शिखिबा कौन शिखिबा बेले ट शिखिबा च हेइची मु आगुरु कहिची च अक्षर को नहीं 25टा अक्षर हम शिखि परिया केतरा शिखि परिबा 25टा केतरा पिला शिखिबा 25टा हम अक्षर हम करबा एबे मु 25टा अक्षर आज मु 10टा शिखेबी आउ तापरे आसंता काली आउ बड़का अक्षर शिखेबे ये च अक्षर है बर्तमान देखा च च टेकिले बाड़ी टीकू कह ताकू ट एटा च ना च टेकिले बाड़ी टीकू गोटे बाटे टेकी सान बाड़ी मैं आगुरी कही सान बाड़ी बोली च टेकिले बाड़ी टीकू कुह ताकू ट
च धरिले लंबा बाड़ी कुह ताकू ग च टेकिले बाड़ी टिकू कह ताकू ट एबे कौन हला सान बाटा देली च प्रथमे च करथिली ठ कली ठ ऊपर गिना देकी च कली च पर कौन देली बाड़ी देली बाड़ी देबार कौन हेला ग ट हेला कौन हला ट हे गेला एबे कौन करिबा च धरिले लंबा बाड़ी होई जीव ग लंबा बाड़ी एबे धरदला एबे ग हे गेला कौन हला ग च धरिले लंबा बाड़ी होई जीव ग हला एबे हम केतरा शिखिले ठ च छ ब ट ग छटा अक्षर शिखिले 1 2 3 4 5 6 छटा अक्षर शिखिले हला च अक्षर नहीं कि हमें करूचे हैं एबे करिबा च हिची बंकुली बाड़ी पिला माने तो बंकुली बाड़ी देखिछ ना बंकुली बाड़ी केमती हुए एमिति अदा बंकुली बाड़ी धरता एमती बंकुली बाड़ी नहीं कि एमिति बंकुली बाड़ी एबे लगे कि आमे कोन करिबा ज करिबा कोन करिबा ज करिबा अजांक बंकुली बाड़ी को च पाखरे लगे दबा ताकू ज कर दबा च धरिले बंकुली बाड़ी कुह पिले ज बंकुली बाड़ी हेगला ना पिले बंकुली बाड़ी एमती लगे दब एटा ज हे जीवो जदि आउ टिके सुंदर भाबे करिवार अछि चटा उ टिके एमती लिभे दब हला ज हला हला कि नहीं चरु ज हला च धरिले बंकुली बाड़ी कह पिले ज च पाखरे सान टोपी देख पिले क ज हला पुणी च को आमे लिखि दबा जेमिति च को सेमि कर दबा नहीं नले च दुख करिवो जेमिति च को सेमि च कर दियो च पाखरे सान टोपी देख पिले क च पाखरे गोटे सान टोपीटे कर दबा बड़ टोपी एटा थिला एटी सान टोपी गोटे कर दबा हला देख मु सान टोपीटे करूछि च पाखरे सान टोपी कह पिले क च पाखरे सान टोपी देख पिले क लगे नहीं हला एबे हम केतरा अक्षर शिखिले ठ च छ ब ट ग ज और क को आसिले हला एबे हम च को नहीं कौन शिखिबा झ शिखिबा कौन शिखिबा झ शिखिबा आमे जेमिति च को सेमि च कर दबा एटा च ना नहीं च बुझुजी तुम शिखिल केमती ठ ठ करथिल ताकू टोपी देल च हिजी नहीं ताकू नहीं गा आमे एबे लिखिबा झ लिखिबा नहीं च साथी रे गिना छाट कह भाई झ च साथी रे गिना एटू गोटे गिना छान गिनाटे करिबा कोन करिबा गोटे छोटिया गिनाटे कर दबा च पाखरे गिना लगे नहीं हला तापर आको गोटे छोटिया छाटटे दबा इन छाट छोट बाड़ी भी देले बाड़ी कहले भाव हला झ लगे नहीं प्रथम च करथिले च ऊपर गोटे छोटिया गिनाटे देली ता तळे गोटे छाटटे एमती देली झ लगे नहीं च साथी रे गिना छाट कह भाई झ च पाखरे गिना बाड़ी कह ताकू ख झ हेला झ बुझिला एबे आमे कोन शिखिबा ख शिखिबा कोन शिखिबा ख शिखिबा चर ए छाटटी को लिभे दबा लिभे देई तापरे कोन करिबा इडी गोटे बाड़ीटे कर दबा कोन करिबा इ गोटे बाड़ी गोटे कर दबा बाड़ी जेते हम करि दबा से कोन हे जिवो घ हे जिवो सेटा ख हबो बाड़ी कर दले लंबा बाड़ीटे कर दले बाड़ी हला ना ख लागे नहीं देख च साथी रे गिना छाट कह भाई झ च पाखरे गिना बाड़ी कह ताकू ख चटे थिला एमती च लिखिथिली गिनाटे कली तापरे लंबा बाड़ीटे देदेली ख हेगला ना देख प्रथमे ठ सहज रे तो शिखि परिबो ठटे करि परिबो ना नहीं ठ करि परिबो तापरे गिना देल तापरे टोपी देल च हला ता तळे दिटा अंडा देल छ हला च तळे छोटिया बाड़ीटे देल ब हला च ऊपर गोटे छोट बाड़ीटे रखिल ट हला च पाखरे लंबा बाड़ीटे देल ग हे गला
अजाଙ୍କ बंकुली बाड़ी थोइले एटी ज हला च पाखरे गोटे सान गिनाटे थोइले क हला च पाखरे सान गिना गोटे छाट देल छ हला च पाखरे कौन गले जो छ कर से छाटटा को लिभे दब एठी लंबा बाड़ीटे देदेव लंबा बाड़ी गोटे धरेदेव च गिना गोटे छोटियाटे करदेव लंबा बाड़ी देदेव ख हो गला सहज शिखिपर ना एमती आज एतिकी है।